देवानं संप्रोक्षयामि अपवित्रो वः सर्वाभ्यन्तरसुते पुण्डरीकाक्षः ओम देवानं संप्रोक्षयामि पूजा द्रव्यान् संप्रोक्षयामि आत्मानं संप्रोक्षयामि श्री महागणाधिपतये नमः। ओम अवसर ओम यस्सिवो नामरूप्याभ्यां या देवी सर्वमङ्गलां तुमसां करोतु जयमङ्गलम् तदेव रजनं सुदिनं तदेव तारबलं चन्द्रबलं दैवबलं लक्ष्मीपतिदेवीस्वरामि सुदे सकलकल्याणभायतं चित्रजाते पुरुषस्तदं नित्यं प्रजाविशरणं हरिं नामस्तेषं जयसेनं गुरुस्तेषं येषं इन्दिवरस्तो जनार्दना उदयस्तो जनार्दन आपदामपार्तां धातां सर्वसम्पदां लोकाभिरामं